सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भोपाल में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सेना के कैलन संबोधित। राजस्थान के मुख्यमंत्री गहलोत डॉक्टर सभे के गद्दार कहलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इगरहवां वंदे भारत ट्रेन के देखौलन हरियर झंडी। 10 महीना बाद पटियाला सेंट्रल जेल से रिहाई होयल सिद्धू के। ऊ निकलते कहलका कि क्रांतिकारी है राहुल गांधी। ऊ ई भी कहलन कि भाजपा पंजाब में राष्ट्रपति शासन लगावल चाहा हे। 2 दिन के बिहार दौरा पर आ रहलन हे गृह मंत्री अमित शाह। आज नवादा के हिसुआ में करतन सभा के संबोधित। आज संभाजी नगर में सावरकर के लेके निकालल जात रैली, त उन्हें महाविकास अगाड़ी भी निकालत रैली। अमृतपाल सिंह अबले चल रहा है फरार। नालंदा आउ सासाराम में हिंसा जारी। चैती नवमी के बाद देश के कैकन राज्य में हिंसा जारी है। यमन में बाढ़ से भारी तबाही होयल है। रूस में बर्फीला तूफान चले से लोग हत परेशान। ईरान में फरमान जारी कैल गेल है कि हिजाब जे न पहनतन उनका पर चलावल जाए मुकदमा। रूसी सेना पर यूक्रेनी सैनिक कर रहलन है ताबड़तोड़ वार। रूस भी यूक्रेन पर बड़गर अटैक के तैयारी कर रहा है। G20 summit में भारत आ सका धन रूस के राष्ट्रपति पुतिन। सज्जाद नशी खानका करीमिया बित्थो शरीफ में खत्म कुरान शरीफ आउ तरावी के आयोजन कैल गेल। हाफिज मोहम्मद मुमताज अशरफी पढ़ौलन कुरान। जेठियन नवोदय विद्यालय के वार्षिकोत्सव धूमधाम से मनावल गए। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 449 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलका। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में कल लखनऊ दिल्ली के तब पंजाब कोलकाता नाइट राइडर्स के हरा दिलक। सिद्धू बैडमिंटन के फाइनल में पहुंच गलन है। केरल ब्लास्टर पर लगावल गेल है 4 करोड़ के जुर्माना। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।